नाज़रीन ख़बर जो सिलसिलो जारी है। हमारे खिपरो का खबर ॾींदा आहियूं। खिपरो में हिंदुनि जे कब्रिस्तान ते कब्ज़े वारे मामले जे सिलसिले में एडिशनल कमिश्नर सांगड़ वन सुभाष चंद्र खिपरो पहुतो, जिथे NAC खिपरो आसिफ खाशियली ऐं मुख्तियार कार खिपरो समेत रेवेन्यू टीम सां गॾु कब्रिस्तान जो तकरारी ज़मीन जो मुआइनो करे नक्शे जी मदद सां जाइज़ो वरितो। ADC वन जे दौरे दौरान कब्रिस्तान गंदे पाणी सां भरियल हो ऐं कब्रिस्तान जे ज़मीन ते मुअल जानवर पयल हुआ। इन मौक़े ते ADC वन सुभाष चंद्र साफ़ियुनि खे ॿुधायो त असां नक्शे मुताबिक़ ज़मीन जो जाइज़ो वरितो आहे। हिते पुराणे कब्रिस्तान जा आसार मिलनि पिया। वधीक सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते हिकु रिपोर्ट ठाहे मोकिली आहे ऐं उहो जाइज़ो बि वठंदासीं त उहे अल्टीमेट जाइज़ आहे या जे गैर क़ानूनी खणत हूंदी आहे क़ानूनी तरीक़े सां ख़तमु कई वेंदी। हिन म्यूनिसिपल कमेटी खे हुकुम कयो त कब्रिस्तान में गंदे पाणी जो छोड़ बंदि कराए वञे ऐं गंदगी साफ़ कई वञे। जॾहिं त गुलाब महाराज ॿुधायो त असां 300 साल खां हिते आबाद आहियूं, हीउ कूड़ा कागज़ ठाहे कब्ज़ो कनि पिया। जॾहिं त मोहम्मद आकिल हजाम चयो त हीउ ज़मीन असां मुबारक बोज़दार वारनि खां ख़रीद कई हुई। हीउ हिते राति जे भेट में क़बरूं खोटे मुंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो करणु चाहिनि था, मूंसां इंसाफ़ कयो वञे। अलाटमेंट्स अॼु जूं न आहिनि, उहो 20-30 साल पुराणियूं आहिनि। 74-75 साल 1974-75 जूं अलाटमेंट्स आहिनि। पोइ उन वक़्तु जेका पॉलिसी हुई उन वक़्तु उहे अलाटमेंट्स थियूं। हाणे असां ॾिसंदासीं त उहो उन वक़्तु इन जो रस्तो छा आहे। आया जेकॾहिं कब्रिस्तान में जेकॾहिं अलाटमेंट थी आहे त उहो त न थियणु खपे न। एग्रीकल्चर लैंड अलाट थींदी आहे ऐं या त जेको उन वक़्त जी पॉलिसी लैंड ग्रांट पॉलिसी उन तहत। ऐं बहरहाल जेको समाधि जो हिते 10 गुंटनि जो पीस आहे उहो बि असां ॾिठो आहे, उहो त बरक़रार आहे, उन ते कंहिं क़िस्म जो कब्ज़ो कोन्हे। बाक़ी धुरुनि जो चवणु आहे त इहो टोटल सॼो कंहिं वक़्त में हिकिड़ो कब्रिस्तान हो, उन जी अलाटमेंट्स जो इहो रस्तो क़ानूनी कढ। हर क़ानूनी जेको ज़मीन जो तनाज़ो आहे उन जो कानून में तदारुक मौजूदु आहे ऐं उन ई ते ई असां हलंदासीं। न सुप्रीम कोर्ट इहो जेको तव्हां हवालो ॾियो पिया, इहो फ़ैसिलो हो इनक्रोचमेंट जे हवाले सां। त इनक्रोचमेंट उहा हूंदी आहे जंहिंखे चइबो आहे जंहिंजो खातो न हुजे ऐं हिकिड़ो ॿियो माण्हू अची उन ज़मीन ते क़ाबिज़ थी वेही रहे। त ॾिसो या मूंखे ॻाल्हाइण ॾियो। त इन सिलसिले में असां इहो बि ॾिसंदासीं जेकॾहिं नाजाइज़ कब्ज़ो आहे, खातो ई न आहे त उहो त फौरी तौर ते असां हटाईंदासीं। बसि जेकॾहिं कंहिंजो खातो आहे त पोइ उन जो बि क़ानूनी रस्ते सां उन जो हल कंदासीं। मां इहो चयो त पुराणियूं खणतूं आहिनि, उन जो बि तरीक़ो आहे। हर अलाटमेंट कैंसिल बि थी सघे थी ऐं अलाटमेंट जेकॾहिं जाइज़ आहे त उहो बहाल रहंदी। जेकॾहिं का रिकॉर्ड में का शइ आहे त उनखे ख़तमु करण जो क़ानूनी रस्ता आहिनि। एहतिजाज सां रिकॉर्ड त हेठि मथे न थींदो न, रिकॉर्ड ते त लीगल वे में कंहिं अपील सां ई थींदो। त असां उहो ई सजेस्ट कंदासीं पार्टीज़ खे त क़ानूनी रस्तो अपनाइनि ऐं मुख्तियार कार AC सां राब्तो कनि ऐं इनशाला इन कब्रिस्तान जो मसइलो। ऐं अर्ज़ु इहा आहे त मुंहिंजो जेको आहे मुंहिंजे खाते जी अबनि ॾाॾनि जी ज़मीन आहे, मूंखे उहा पूरी करे ॾिनी वञे। ऐं न को कंहिं जेको आहे चवां थो त जेको आहे मुंहिंजी जेको आहे ज़मीन पूरी करे ॾिनी, मूंखां जेको आहे हिननि जेको आहे तुरबतूं पूरे मुंहिंजी ज़मीन ते ई कब्ज़ो करणु चाहिनि था। ऐं चवां थो पंहिंजे दिफ़ा में जेको आहे त मूंखे जेको आहे पंहिंजी ज़मीन पूरी करे ॾिनी वञे। मूंखां जेकॾहिं को घुरे थो त उन जे लाइ तव्हां सभिनीनि खे मीडिया इहा असांजे वॾनि हुननि खां ख़रीद कई आहे। 1947 खां दिन आहे जेको आहे ख़रीद थियल आहे। को नाजाइज़ी कोन्हे, उहा ख़रीद थींदी आहे, ख़रीदा फ़रोख़्त थींदी रहंदी आहे। जेका असीं जेको आहे माइटनि वॾनि कई आहे उहो पोइ मुंहिंजे ॾाॾे जी थी, ॾाॾे खां पोइ बाबे जी थी, हाणे मुंहिंजे खाते आहे 10 एकड़ गुंटा। अलाटमेंट जेको आहे 10 एकड़ 10 गुंटा जेको आहे आई आहे। उन में जेको आहे मुंहिंजी ज़मीन आहे, मूं वटि बि खातो आहे जेको आहे ॿुधनि सां मुंहिंजे खाते में जेको आहे हीउ नाजाइज़ जेको आहे तुरबतूं पूरियूं ऐं इहो इल्ज़ाम हणी ऐं मूंखे जेको आहे ज़हनी प्रेशर ॾियण ऐं मुंहिंजी ज़मीन ते ई कब्ज़ो करणु था चाहिनि। बजाया इंक्वायरी कई, सभु ॾिठो, क़बरूं ॾेखारियूं, सर्वे नंबर ॾेखारिया। हीअ सरकारी ज़मीन 36 एकड़ 18 नंबर 2 में हीअ सभु अलाटमेंट लाइ सर्वे नंबर हुननि पंहिंजी मर्ज़ी ते कया आहिनि। हीअ सॼो कब्रिस्तान आहे, कंहिंजी अलाटमेंट सरकारी ज़मीन में गैर क़ानूनी आहे। DC साहिब खे अर्ज़ु कयोसीं, सरज़मीन ॾिसी विया आहिनि। हाणे जेको हुननि जी मर्ज़ी हुकुम हुकाम कनि, सभु ॻाल्हियूं पंहिंजे अखियुनि सां सभु शइ ॾिसी विया आहिनि। हाणे माई बाप आहिनि। हीअ दुनिया सॼी जा कब्रिस्तान माण्हू हथ सां ठाहींदा, हीअ छा आहे? हिन जे लाइ सॼा हथ सां पोड़ियल 200-300 साल जूं हदीदा खोलायूं। हिकिड़ी क़बर असीं खोलायूं त DN करायो। जेकॾहिं 300 साल जी थी न त असीं सचा आहियूं, जेकॾहिं हू ग़लति थी न त पोइ हीअ कूड़ा आहिनि। असांजी दावा आहे हिननि सां। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।